सुभाष माऊली सांभळे काई भजन? हावा। मोक्ष आतच छ। आतच छ। कशान करे जो तेरवी? डोकरा खावच क सवार आता। बरोबर छ। आतच छ, आतच। तेरवी करो मत। हा, हा। कारण मोक्ष से आतच छ। हा। विचार करो, पंडू राजा जना यज्ञ कमी पडगो, उच काहीतरी ओन कमी पडगो, पुण्य कमी पडगो, जन नारदेर हात केमेलो की जो मार पाची बेटान केदे की मन पुण्य कमी पडरो छ। धर्मराजान क यज्ञ लगा। लगाड। हा। अतरा लबाड भजन्यान बलावो छो तम नी पब्लिक खराब करो छो। अन तमई खळ खळ हसरे छो, सांभळी रे छो बापू तम। असे भजन सांभळो बापू, उजी बोटी खाओ, दारू पियो। दारू, हे काय भजन छ काय हो? ज्याने दारू नाही पेला आणि त्याचा जीवन वाया गेला। आ? चले भाऊ। कच्छ टिटोळीस पगेरो। हा। एवढं मंडपेम लावरो ना। लोक बिगड़च माऊली अशेती। सदरेरी। थांब, थांब, थांब। मामा अतरा तातो कोनी। अतरा तातो मत थांबो, भजन मुद्देप लावूचू। भजन मुद्देप लावूचू, सारी रात छ। हा वा। ओ? हा। का केरो छु माऊली? का? ओ? ओर पॉइंट र। ओर पॉइंट र। पहले जन्मा मैं। बाद में जन्मा मेरा भाई। फिर जन्मा मेरा बड़ा भाई। धाम धूम से पिता जन्मा, बाद में जन्मी माई। मेरी माई। बरोबर छ। योर प्रमाण छ वातेरो। ये वातेर प्रमाण छ। निस्ता भजन बोलेती जमेनी, पब्लिकेन समजान क। भजन बाकी छ। भजन बाकी छ। रात घण बाकी छ कनी, आ दुसरच फेरी छ। आ तू एवढी मराठवाडा कची ना? हावा। अन बेटा झोळी मन याडी बापेन दिनो जलम। ये तरी छोड दिये तोन कशी? हा। हा, हा। तू मार हाते माईती? हा? अन मार हाते माईती बसगो, तार हाते माईती छुटी। येन प्रकाश कच मको। हाव। हाव। का केरो छु? प्रकाशेर होचे त्रास पण गुण हमखास। गुण हमखास। पचा विचार करो भिया सुभाष माऊली। हा। ओ, पछी तेरवी आपण कररे छा कशेन, मोक्ष मळरो कोनी नी आपले? ये आई कते ती? ये आई कते ती, का कररे छा? हा। कुण किदो, कुण खादो? कुण किदो, का खादे, कशेन कररे छा? काई बन छ ती? आपण कालेन ये बापूर बेटा छ नी, दावे दने दावा किदे नी। दावा किदे। लटा दिने। लटा दिने। दिने। पछ केर नामेर दिने? केर नामेर दिने हो? कशेन दिने? कशेन दिने? पापेती दिने, पुण्यती दिने? नेमका दिने कशेन? बरोबर। केर सारू? बापे सारू। चालेल। हा, हानू केवू। हा, जुएर ती काय हो? करन दिने। हा। पछी कार्यक्रम काई करो आप तम? हा। आतच दारू पिऊ करो, आतच बोटी खाऊ करो। मोक्ष कधीच काई छी ते मेनूच। हा, हा। हा, हा। पण संत प्रमाण काई देरे छा? काई? हम काई बोलरे छा? हा। हो? हा। माऊली भजन तो को। काई? तारे बापेरी काई जपन रे, इथं काई तोन मल। तारे बापेरी काई जपन रे, इथं काई तोन मल। ए, तारे बापेरी काई जपन रे, इथं काई तोन मल। तारे बापेरी काई जपन रे, इथं काई तोन मल। ओ, म मार मनेती कोनी केरो। हा। संत प्रमाण दिने माऊली। ओ, अन तम मार पेक्षा आप पूरे सांप्रदायिक छो। वा। बरोबर छे? अन म तमारो नानक्या भाई छू। हा। ओने संत प्रमाण दिने महाराज। काई? जेव्हा माय होती तानी, तेव्हा कोठे होता प्राणी? जेव्हा बापच होता बाळ, तेव्हा कोठे घडला तुझा काळ? न तार भजनेम प्रमाण। हा। माझे हिरण बोटीर भजन बोलरो छी। चालेल, चालेल। तिका दिकडी आईनी तो वचक वचक करतो हिंडरो छी तो। पेले भजनेर माईच डोकरा अपमान करनाको जनाच कर जाऊन YouTube बोले रे, पेलेच मामा बंद करनाको तो। अन भागवत महाराज के दिनो की फक्त मनक्यार कपाळे सामू देखन भजन बोल। कळ जाणू आपले ना। हा। आपण काई बोलरे काई बोलरे छा, आंग लोक कसे बेठे छे? लोक कसे बेठे छे? आंग विद्वान लोक बेठे छे। विद्वान छे मूर्तिपुरी। दी चार लोक हसेन काई करायची? काई करायची? हा। पण म के दिनो आपण पुरे एमाईच घाल दिने। हा। आपले कंती उकच माई सदरुनी माती लोक काई सदरे। कशेन फररोची कशेन जगेम? पिसा लेन। केरोच ब्यू। रोडे पणाच। पिसा मळच। टाळी वजान। हवा। एक केतरे पण 2500 रुपया कमावछ। हा। बरोबर छे माऊली? टाळी वजान। 2500 कमावछ नी। पिसा सारू। अहो, म जनाच केतरू की ईश्वर सिंह बापू को छ, राम भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया। भजन बोलनी पण पेंडेती बोलनी। वाह। हो? हा। अन तो सिद्धांत करून दूचू। हा। तार बाप कुसो ताना र, हा। कत काई र। काई र। करण भजन को। हा। छ काई तोन बापेरी खूण। अरे बापेरी काई छ खूण। तारी याडी वेती देखताणी। बोल, बोल। जना झोळी हलाई तारी नानी। वा, वा। तू दिटो ती काई येरो बुला। तारे बापेरी काई छ। जना तारी याडी तानी वेती नी। हा। ओ? हा। जना तार तो मेळ छ। तार नानी झोळी हलाई छ। पण तन जना तार नानी झोळी हलाई छ। हा वा। ओ? हा। वरल वात मतला। हा, पर। बुडे पर्यंत चाल, बुडे पर। ओर बुडेप जाओ। बुडेप जाओ। हा, जाओ होटो। हो? हाव नी। एवढी भौतिक मारा सिद्ध कर दूचू। हा। हो? हा। आध्यात्मिक एम देख्या बादे में। हा वा। रात पडी छ। हा वा। ब्रह्म। ब्रह्म। कुण छ? ब्रह्म जगेर पिता छ। सारी सृष्टी निर्माण करेवाळो। हा, ब्रह्म जगत पिता छ। बरोबर। हा। पोषण करेवाळो विष्णु। विष्णु। आणि खंडन करेवाळो महादेव। महादेव। हा। बरोबर छ? हा। ये तिन्ही देवेर। हा। तिन्ही देवेर जोड। हा। बरोबर छ? हाव। तिन्ही देवेर। ये तिन्ही देवेर कार्य छ। कार्य छ। हा। पण जे पालन करता छ। हा। ब्रह्म छ। हाव। ओ? हा। माऊली, जे टाइमेन अनुसया सत्व देखेन गो। हा। गो। जन तिन्ही देव बाळ बणे। तिन्ही देव बाळा बणे अन अनुसया माता झोळीम घालन हलाई। वा। बाळा बणा येऊ तू ना। हाव। नाग दिनी अत्री ऋषी कनरो लेताणी। हाव नी। आणि तिन्ही देव। हा। बाळा बनगे बाळा। बाळा बनगे। अरे काय सांगू मी संताचे उपकार. मज निरंतर जागविती. बरोबर छ? हाव। देश जर चालरो भिया तो संतेर इशारे. संतेर इशारे पर। हाव। आपण भागवत महाराज को। काई? फक्त संत ऐसे जाणीजे, जे देही उदास. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेली आशापाश निवारुनी. निवारुनी। हा। देशच जर चालरो भिया। संतेर इशारे पर। फक्त संतेर इशारे पर चालरो। हाव नी। बरोबर छ? हा। अहो, भगवानेम ऊ ताकद छ। काई? भगवानेर माई। हा। ऊ ताकद छ, संतेर माई ऊ ताकद छ माऊली। अच्छा, अच्छा। की संत भगवानेन घर बेटू बलाव छ। वा। संत भगवानेन घर बलाव छ। हाव। बलाय कोनी? हा। जनाबाईन भगवान सणा विळाय कोनी? विळाय, विळाय। मीराबाई रो। सणार माई विठ्ठल विठ्ठल बोलाय। बरोबर छ, मीराबाई। आपण थुतरा कोनी केरे। थुत्तर कोनी केरो? हाव। थुत्तर। हा, हा। मीराबाई रो जेर पचायो। बरोबर? पचायो। सावता माळीन भाजी खुडायो। खुडायो। गोरोबा काकार हांडी घडाय। हांडी घडायो, नाथेर घर जान पाणी भरायो। कबीरेरो शेला विणाय। बरोबर, चोखोबान ढोर खेचाय। सजन कसाईन मांस तोलाय। बोटी वेचाय, बोटी। वेचाय। वो ताकद जर बी भगवानेर माई। हा। पण वोन काई लागत, संत ऐसे जाणा, जे देही उदास, गेली आशापाश निवारून। हा। पण वसो संत लागच। लागच। तार मुंडेम जर भगवानेरो नाम छेनी, वो नाथ महाराज गमेलो छ। हा, हा। पण वा कोनी केतो मग? केलो कोनी। युट्यूब छ। बरोबर छ माऊली? हा। हा। काय माय गेली होती भूतापासी, हरी नाही मुखासी, अरे मुडा। ई नाथ महाराजेर प्रमाण छ, म मार मनेती कोनी देरो छु। हा बा। बरोबर छ? हा। केर प्रमाण छ? नाथ महाराजेरो छ। संतेर वाणी छ। संतेर वाणी छ। हा। अन कोऊ? काई? हा, काय? माय गेली होती भूतासी, हरी नाही मुखासी, अरे मुडा। अरे मुडा। तरी कळरो कोनी? मुडा म्हणजे मूर्ख। मूर्ख। पुन्हा एवढी के नामाविण मुख। सर्पाचे ते बिळ। सर्पाचे ते बिळ। वा। बरोबर छ? हा बा। नाम जर न रो न मुखेर माई, हा। तो ये सापेरो। सापेर वारुळ आत सपच होती। होती। हा। अतरा भगवान प्रमाण दिने छ। हा बा। अतरा संत गाळी दिने छ। हा बा। तरी हमेन कळरो कोनी। कोनी, कोनी। हो? हा, हा। करण मार भजन को। काई? हा। हा। तारे बापेरी काई छ खूण रे। तारे बापेरी काई छ खूण रे। अरे बापा वेतो तो भिया बाळ। बोल, बोल। अरे कथा कटो जना काळ। अरे, अरे। ई के के संत सदन। तारे बापेरी काई छ खूण रे। बाबाजी का केरे छ? का? हो? का? संतेर पुरावा छ। छ। शास्त्रेर पुरावा छ। छ, छ। बरोबर छ? हा। महाराज को। काई? मोक्ष आत छ। आत। मोक्ष? आत छ। आत छ। हा। उच काई छेनी। उच काई छे? उच? महाराज थाम। हा। उच काई छे? छेनी। उच काई मत रेद। हा। ई आबाले जे पाणी रे सितोडा तुटरे जेन आतेती बंद करो। करो बंद। आतेती बंद करो, उच काई छे? काई छेनी उच। आतेती बंद करो नी। छ काई तमार माई ई जे तावडो तपरो छ। तावडो तपरो छ। आतेती बंद करो, आतेती। करो बंद। शे आतच छ नी। शे आतच छ नी। अन तम काई करो आप या सवारती? बोटी, दारू। बळद काटन खाओ, बळद। पत्ता सुरू करो, कारण शे आतच छ, उच काई छे ते मेना। आहा। अरे, ई मनख्यारो जन्म मळे पेक्षा जर भगवानेर उच पायरीर फाटा जर जान पडगे नी, हा। तो माई जीवन सफल वे जीवन। वा, वा, वा। पण कना आछे कार्य करिया जना, आछेर संगत करिया जना, ओन संत के। संगत करना असल से, कमसल से निपती नहीं, सोने की बीव पीतल में छुपती नहीं। बरोबर छे। संगत करो आछे की। हाँ, बढ़त बढ़त बढ़ जाए। अन संगत करो बुरे की, घटत घटत घट जाए। हा, म गधे की कूछू, संत प्रमाण दे मेले। जायद ओर संमती जो आपला आपला सुधो सुधो सा। म मोकार बोलूनी महाराज। हा, हा। हा, म संतेर प्रमाणे शे भजनच बोलूनी। हावनी, हावनी। कारण जे संत केमेले छ, हा। ऊच आपण गेरो, आपले मनेर शास्त्रच काई कधी? छेनी। छेनी। हा। आपण जे गारे विया केर पुरावा, संतेर पुरावा। तार मनेर एखादी शास्त्र तयार करनी आणि वो लेखक नाम द हरिभक्त परायण गणेश महाराज वाघजाळीकर। एखादी गीता। अरे ईश्वरसिंग बापू भजनेर माई को। काई को? काई को मालम? हा? चुने भजनेर माई को। काई? बळदेर पुटे पर साकऱ्यारी गुणी, बळदेर पुटे पर साकऱ्यारी गुणी, साकऱ्या खायवाळ तम हम बेटे जको प्राणी। बळद बिचारो कडबारो धळे। बळद बिचारो कडबारो ई छ प्रमाण संतेर। हा। ये पर चाला नी आपण काहीतरी। हावनी। ये सेवा ते छोड दे ने। उजी को। काई को? हालियारे पुटे पर पकालेर पाणी। आ फिल्टर आवगो छ। हाव। हालियार पुटे पर पकालेर पाणी। पाणी। सकाळी हानू पण। छेनी? पकालेर पाणी पियेवाळ तम हम प्राणी। हाल्या बिचारो डबरारो। का से आतच पछ हाल्या कशान डबराम बेसच? हाल्या? हे? तम छोडो नी ना अभी। भजन शिकार रे बापू, चाले द। हाल्या जर छोडे तो डबरा मत जाय। अन गधान छोडो तम। गधा दुसरी उडी कधी धाशी नी। वकेलडी देखच, वकेलडी। कते शिकछ। बरोबर छे। कवडाई साबणेती धो ओन। कतराई साबणे धो। हा, जमेनी। ओन जमेच नी। ऊ बराबर ओर सवय म्हणजे सवय, वखलडीत जाना आळोटेच वाळो। अन बळद छोडो तो। हा। कामेती लाव। हा। बळद बराबर लगे मालकेर घर घुटा परत जाय। अरे, एक प्रमाण छ, गधा रेद, कुत्रा रेद। रेद। गधान तम एकड़ीती घास नाको, एकड़ीती मांस नाको। मांस नाको। एकड़ीती घास नाको। एकड़ती मांस नाको। काई खाय? गधा काई खावच? घासच खाव। का मांस का खाय नी? गधा छ नी। बस गधापेक्षा गधा छ काई आपण? बस आपण गधापेक्षा गधा। मई सामळे आतीच बोटी खाव कसे? उडे चंदोलियो। हा। विचार करो। हो, गावडी चार पगेर छे। हा। गावडी चार पगेर। भगवान आड घड मेलो। हा। पण भिया दुधेर धार सरळ छे। हा। दुधेर धार सरळ छे। बळद आडो छे। हा बा। बळद वगैरे आडो छे। टिपणेर तास सुत सटकाडच। पण टिपणेर तास। रांगे माईन धागा राईट तोडच अन सेवालाल महाराज को, एक दन गवार शिंग सोनेरो वे जाय। बरोबर। हा, कोटी रुपयार बळद वकरोच। अन ई मनख्या सुदो छ। ई आडो धासरोच। हावनी? कती तेळो। हाव। अरे कतराक दन लोक वेंडे के मन कळेनी जना ती वर ऊज। अरे संतेरो पुरावा तनी दारू पियो करतानी भली के नाको। हाव। प्याला पियो हरि नाम का। आखिया करो लाल। भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काल रे। तुकडी शिकेवाळेन काई प्रमाण आवा? जे तुकडीम छ, जेन खरे पुस्तकच वाचे कोनी, ये सांभळे वे भजन। एकच उठे की कोणसे यूट्यूब देखो तम, यूट्यूब खोलो। हा? चारो टाइम वेगोच। कुणसो? आरु भजन सांभळो काई? हा। कुणसो? कुणसो? कती होत? हा। बेटा झोळी मा। हो। ओवडी केवडी खोती छे एखादी रे। अरे ऊच। लाईस तो मात। अरे लोक वेंडे वेगे, बोर वेगे। विचार कर, आपली तारखी कमी वेगी, काय येच भजनी होती वेगी। 1000 यूट्यूब माऊली देखू, ऊच भजन। कती ऊच काय? अरे काहीतरी नवीन बोलो। वा। काहीतरी लोकून कळे सरीको बोलो। हा। हा, हमार सुभाष महाराज को जो करता वेळ बंधन से दिया। हा। अतरा बोलतो वेळ वेगो। आणू जे लाग सेवा भाया आणू। दयाळू दरो। हो, हे विषय तमार सेवेचरणी में अर्पण। कार्यक्रम आताच पूर्ण विराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। दोई जोडच आहो।